आए माँ, इसमें तो इतनी भाफ लिकड़न लाग रही, कितना गरम है यो। भैंस क्यूकर खागी इसने? टेम सर ना सिला सको थे। माँ, तने बेरा है मेरे पे कितना बोझ उठे है। जे इतना ए काम कर दी तो या उरै आगे बैठे अर के, और घर ने संभाल ले। के बात भाभी, जमा ए सलीका कोनी के ननद ते किस तरह बात करया करें? अच्छा, तू सलीका सिखाओगी मने? पीर में तो रूसी बैठी है। देख ले माँ, तेरे होंदी सुहांदी कितनी जबान चलाण लाग रही है। ये तो तू है, तू ना होंदी के इस घर में बड़न देंदे मने ये? मैं तने कहंदी भूंडी लागूं, जे घर उजड़ जाएगा नी तेरा, फेर तेरे समझ में आवेगी। जिस तरह कोल्हू पाटे पाछे कुत्ते रोया करे नी, उस ढाल रोवेगी। तो भाभी, पिटे जाऊं के उस पर खड़ी होके? ये हो गया। और कई दिन नहीं जाओगी तो सारा सामान डिगा देगा घर का। ए, तू रहण दे ज्ञानण, तेरा तो राख लिया करे ज्ञान की पुड़िया ना, मत खोल्या कर इसने बेकामा। वो बटेऊ का फोन आया था और वो लेण आवे छोरी ने। मूल कोनी घालूं, बड़ तो जाइयो आड़े, साले के पंजा ना काट दूं। ए माँ, क्यों पागल वाली बात करे? ठीक है, बटेऊ आण लाग रहा, चली जाओगी या? तू चली जाओगी? तेरे तो पंडा छुटाण की रह सै। गलती मानना हो सारी बातां की, अर गलती इंसान ते हुआ करे। बताऊं, छड़के न तो सब कोई मांग्या करे, माणस ना मार दे ना, फिर भी नु कहेंगे, "मेरे तो गलती होगी, गलती में माणस मर गया।" या तो शुक्र सै, छोरी मार मार के लीली बना रखी थी, इसका जी भी लिकड़ सके था। ए माँ, देख रुएर मैं। तू उसका खोट काढ है, के बेरा इसका भी खोट हो, पिटण के लक्षण कर दियो। के बात है, उसने दारू पी के मैं पिटू सूं के? रहण दे, तेरा हाथ भी लगावे के वो, झूठ बोलण लाग रही। थारा काम तो काम रखा करो, छोरी का गेला भैंस बांधण की कोई जरूरत कोनी। तू नु करे, ये छोरी का किमे लेणा देणा है, वो कर ले बचा के। किमे लेणा देणा कोनी, लेणा देणा उसका होया करो जिसने छोरी घालणी हो, मन्ने छोरी घालणी कोनी। क्यां तै कोन घाले? क्यों उजाड़ा छोरी का ढूंढ? मन्ने घर उजाड़ रख्या छोरी का, खुद ने घर उजाड़ रख्या, दोष मेरे ऊपर धरे, क्या नाम का? माँ, बाबू ठीक कहण लाग रहा है, घाल दे इस छोरी ने, घर बस जाएगा इसका। ओड़े बैठे बैठे वो पीने लाग रहा है। ओड़े बैठे बैठे चाहे वो मर जाओ, मन्ने कोई मतलब कोनी, मेरी छोरी ने हटके ब्याह लूंगी मैं। रांड, तेरे ये बचा रहे तो इस छोरी के ढूंढ ना कोन बसण दे। या बात कोन समझ में आंदी बाबू इनके, थारे जी में आवे नी उस तरियां कर लिए। लोग बेरा के कहवेंगे, एक बार तो इसका ब्याह दी, इब दूसरा देखण लागे। भाभी, घर ना जाके काम कर ले ना किमे, अड़े फोड़े बातां ने। ओ, रहण दे, घणी फूट केड़े है के तू? खुद का घर तो संभाले कोनी जांदा, देवे लेक्चर उरे। मन्ने एक बात बता, इस बहू का आगे घणी जबान चालत थी कितनी? रांडे, बहू छोरियां का घर हो रहा है। हो रहा है। बस लेण दे घर ने इस छोरी का ने। मैंने को सु हो रहे बहू छोरे का घर। मैं बैठी हूँ ना, इतना टूक मिले है, पाछा ढकणा में चून ले हांडी गाला में कहे, "कोई दे दो दो रोटी, कोई दे दो दो रोटी।" कोई ना देता ना दो रोटी। ढकणी में चून तो तू घुलवाओगी, तेरे ये लक्षण या बहू देखण लाग रही है, बुढ़ापा में टूक खोवेगी तू। बाबू, तू मेरा दुश्मन क्यों बन रहा है? मन्ने के कर दिया इसा? बेटी, तू अच्छी कोन लगदी, अच्छी तो इसने बहू लागै सै। बस बेटी तो उसे दिन कहना छोड़ दिया था, जिस दिन तू फेरिया के भीतर आ गई थी। हाँ माँ, सही कहवे है, बेटी तो इब वही है। और तू सोच ना करे, या तेरी माँ बैठी है, तन्ने किसी चीज की कमी ना छोड़ेगी। मेरी लाडो ने सब किमे देऊंगी मैं। फिर इस आदमी ते मैं कदे आंख ना मिलाऊं जिंदगी भर भी। चल। रांडे, का बहू तो अपनी धर्म की बेटी सै, वो तो बेटी माननी पड़ेगी। फिर देखी जागी, आण दे बटेऊ ने। या रांड दिखे तो पंजे लागणे मुश्किल है। अरे यार, ये खुल गया। ये पकड़ो इसको। बैठ जाओ यहाँ पे। पकड़ो। अरे, बैठ के कर लो बंद। बैठ जाओ। बैठ जाऊं? हाँ जी बेटी। नमस्ते माँ। नमस्ते बेटा, नमस्ते। हेलो आंटी। ऐसे करना था। आंटी कोनी, माँ है। भाभी राम राम। Hello, how are you? हाँ भाभी, मैं तो ठीक सूं, थम भी ठीक सो के? What's your name? भाभी, मेरा नाम सृष्टि है। Okay, so nice of you. Sit here. बेटा, के बोलण लाग रही है? मेरे किमे पल्ला कोनी पड़ती है, तो गाल इसी बकण लाग गई। गाल कोन बकदी माँ, नाम पूछा है इसका। न्यू नाम पूछा करे, न्यू कह दे रे, तेरा के नाम सै? जे तो मेरा बेरा पाटा है रे। बेबी। बेबी? बेबी कोनी, तेरा बटेऊ सै यो। माँ, ओड़े बार न्यू बोल्या करें। अरे यो के ऐक बोलणा सै, सत्यानाशी, अर मेरे धोरे लाग रही बेबी बाबी करण ने। ये लोग इतना चिल्ला क्यों रहे हैं, मुझे समझ नहीं आ रही। अरे ये हमारी टोन ही ऐसी है, थोड़ी ज्यादा ऐसे आवाज में बोलते हैं। क्यों पर, इनको चुप कराओ। Aunty, you have to shut up. मैं आंटी आंटी कोन लागती, मैं लागू सूं तेरी बेबी की माँ। वही तो, माँ तो आप इनकी हो ना, मेरी तो आंटी ही लगी। देख ले बेटा, जिबे नाटू थी, फेरे ले ले नै तो मन्नै सासू कहवै, इब या न्यू आंटी बोलेगी, ओड़ै ब्याह करके ले आया इसनै। किमे कोनी बोलूं माँ, आराम से सारी चीज सीख जाएगी या। बेबी, क्या हुआ? What a disgusting people. Why they are talking like that? क्या हो गया आपको? ऐसे क्यों कर रहे हो आप? पीपल पापल के बोला भाई, मेरा कुछ पल्ला नहीं पड़ रही देख बात। सृष्टि। न्यू कहंदी होगी माँ, नई नई आई है ना, तो इनकै कोई पीपल की धोक लागदी होगी। अरे किमे कोनी लागदी धोक, हूँ पूछा या, तू इसनै भीतर ले जे। छोरी कोनी, तेरी दुराणी सै। हैं? तेरी जिठानी। हेलो। ये के हेलो हेलो? बड़े भैया ना, उसकी वाइफ है ये। मन्नै बेरा सै। समझा दे। They are doing shit here. अपनी बींदणी नै। I'm just being offended. सृष्टि, तू भीतर ले जा। अरे, ये गाल क्यों बकै सै? गाल कोनी बकदी माँ। या तो इंग्लिश में गाल काढण लाग रही है। तो भाई न्यू भीतर ले, भाभी बैठो आप। यही पसंद है के तेरी? इसनै बोलण का ताई बेरा कोनी, बता तो देंदा, मैं ब्याह करण लाग रहा हूँ। तो बताने से क्या हो जाता? आप करते इनसे शादी? मैं क्यों करदी? करवा देंदी। मेरी बुआ की छोरी थी, इतनी सुथरी, लांबी, डंगी, सारा करै घर का काम। अर तू तो कोनी लागदी मन्नै, ना तो पल्ला करदी, ना किमे काम करेगी दिखै। भाभी, मेरै पसंद है नी। फेर पसंद तै घर बसैगा? बसैगा तो कोनी, मन्नै ब्याह कर लिया तो मैं बसा भी लूंगा। तुम कैसे टॉलरेट कर लेते हो इन जैसे बंदों को? मेरा तो इतनी देर में दिमाग खराब हो गया है। I just want rest. सृष्टि, जा तू भीतर ले जा। जा बेबे, या टॉयलेट में जाण की कहो, लैट्रिन करके आती होगी ना। Show me my room. Show me my room, please. हाँ, तो टॉयलेट तो बेटी न्यू नै जा, भाज के। सृष्टि, देखे जा इसनै। जा, भीतर ले जा। आ जाओ भाभी। ए न्यू नै कड़ै। Take my bag. ले बैग ले जा इसका। ए न्यू नै कड़ै बड़गी। इन्नै बता एक बार। यो दिमाग ना मार, मैं कहूँ ले जाण की। मन्नै कोई। के सांग ले यो तू, हैं? आधी तो इसकी बात पल्लै पड़ै, आधी पड़दी ए कोनी। ते पढ़ी लिखी सै वा, अंग्रेजी बोलै है, या तो कोनी समझ में आंदी थारै। तो अंग्रेजन का के करेगा तू? अपन तो घर का काम करवाणा है। इसमें को तो भाई भीतर बड़ के कपड़ा मारना पड़ेगा। प्रदीप है। तो जाले लग रहे। हाँ बाबू। के करे बेटा? बाबू करूँ था के, भीतर तै काढ के ल्याऊँ टंकियां नै, 5-7 दिन घाम लग जाएगा, इतने क्यों लिकड़ आऊंगी। ना ठीक सै, इसमें वो किमे कपड़ा मार दिए, लट लाट होई पाऊंगी इसमें मेरी। करड़ा काम हो रहा है, भूंडे जाले लग रहे हैं इसमें तो। हाँ, देखिए। अच्छा, वो मैं न्यू कहूँ था, वो बटेऊ आवे है। फिर बाबू के बात होगी, बटेऊ आ जाएगा? बेटा, वा बात तो ठीक सै, फिर वा तेरी माँ आडी टेढ़ी बोलण लाग रही रे। तो बाबू माँ के कहै? कहै के है, रांड चंगरी खड़ी है, न्यू कहै कोई नी घालूं। अर बेटा उसने गलती मान ली, सारी बात होगी। बाबू, गलती तो मान ली, माँ भी साची कहण लाग रही है। एक बात बताओ, तीसरे दिन का तमाशा बना रखा है, इनका के खर्चा है? और फिर भी है ना, गांव में कोई का आदमी होगा जो उसते रुपये दे के राजी नहीं होगा, नहीं तो 1000 ते लेके ना 10-10 हजार रुपया ती सारे मांगे हैं। यो कर्जा कुकर पटेगा? बेटा मान गया मैं, तेरी बात सुथरी है, फिर अपणा निकम्मा हाथ लाग रहा है। ये छोरी नै जगह जगह बैठाण तै तो अच्छा न्यू सोचां हां, वो ही सुधर जे तो। यो तो माणस बणदा कोनी, धक्का कितने दिन धक्का लियो। बाकी न्यू है, किमे धमकावांगे, किमे समझावांगे। या ए लोभ सा मैं कर रहा हूँ बेटा। घणी उसकी मेर ना लिए, घणा अच्छा कोनी हो। मेर तो कोनी लूं, फिर भी न्यू है छोरी ब्याह थ्याए पाछे अपणा खाओ और कमाओ, ओड़े सुथरी लाग्या रे बेटी। वा बात तो ठीक सै बाबू, लेकिन एक बात तो सै, रिश्ता देखण गया ना, तन्नै कुछ नहीं देखा, 3 किल्ल्यां के ऊपर रिश्ता कर दिया, उसमें के कमाओगी छोरी? दे बेटा, रिश्ता करण गया न जब अपणा गाम में तो तेरी बुआ और ब्याह राखी है, ये भी न्यू बोली बहुत बढ़िया छोरा है, तो वाए है, बड्डा माणस की तो दाब सै कोनी, ना ही बे, के न्यू बेरा था ब्याह पाछे बिगड़ जाएगा। कोई ना बाबू, इब तो हो लिया जो हो लिया, कह दे उसनै आ जाएगा, घाल देंगे छोरी नै, नुकसान नहीं है। अर एक बात और सुन ले, इतनी धमकाए के न्यू देख, ये तीनों किले सृष्टि के नाम करवा दे, नहीं तो ये बाली बेच के खा जाएगा। ठीक सै बेटा, यो काम तो मैं करवा दूंगा उस पे। फिर एक काम करिए तू। हाँ। तू हुण तेरी माँ नै संभाल लिए। बाबू। कदे वा ओड़ै आके ट्या ट्या करण लाग जे, फिर मैं उसकै धर दूंगा बुड्ढा वारे डोगे। ना बाबू, अपणे घर नै क्यों लड़ाई मचाओ, कह दूंगा माँ नै तो मैं। कह दिए, टंकी टंकियां मार के हाथ आ जाइए, इतने मैं चालूं हूँ घरां। ठीक सै बाबू, किमे खाण पीण का लिए दुकान कानी जाओ तो। ले दूंगा मैं, जाऊं किमे सब्जी भी ले आऊंगा। यहाँ की गलियाँ कितनी गंदी है ना। गंदी कहाँ है भाभी, यहाँ की तो ऐसे होती है, इससे गंदी गलियाँ तो आपने देखी ही नहीं। के अनजान हूँ मैं? आप जानते हो दीदी इनको? हेलो भैया। हैं? किसकी छोरी है या? I'm not the daughter of anybody in this village. My husband name is Sumit. Sumit? फिर भाई किसने एकता होया? मैं बटेऊ सूं, ढंग में बोल एक तो। क्या? बटेऊ? What is समझा? मैं समझा दूंगी जी, और गाल में तमाशा ना करो। चलो घर ना चलांगे। अच्छा, गाल में इसने भैया बड़ा बोल दिया फिर। तुम कितना बदतमीज हो यार, इतना जोर से क्यों चिल्ला रहे हो इनके ऊपर? मेरी सिस्टर है ये, सिस्टर इन लॉ है। हाँ, सिस्टर इन लॉ। मैं कौन हूँ, पूछिए इसने। Who is he? ये मेरे हस्बैंड है। Your husband? हाँ। तो क्या होया मैं? सिस्टर। ओके, जीजू। हाय जीजू। हाय रे, जीजू कोनी होंदा। सिस्टर के हस्बैंड जीजू ही होते हैं। पड़ रहे हो? अरे कड़ तै पकड़ के ल्यायो यार तम इसने। Just shut up, you bloody fool! ये अपने फूल फाल अपने धोरे राख, नी केले सर में मारूंगा। तुम्हारे जितना एरोगेंट और बदतमीज लड़का मैंने मेरी लाइफ में कभी नहीं देखा और मैं देखना भी नहीं चाहूंगी। मेरी आंखों के सामने से दूर हो जाओ अभी के अभी। Get lost! तेरे तो मैं मुंह कोनी लागणा चाहंदा। गाल में बटेऊ की बेइज्जती करी है ना, चलो घर ने, जलूस मैं काढूंगा। Hey, hey, stop, stop! I will not let him in my house. छोरी ने जिब घालूंगी, जिब मेरे पां पकड़ेगा और सात बारी नाक रगड़ेगा, ना इतना छोरी ने नहीं घालूंगी। देख ले बाबू, मन्ने तो इसा ढंग लाग गया है, मैं बटेऊ कोनी थारा, सीरी हूँ। ना जी, इसी किमे बात कोन्या है। माँ, घर ना बटेऊ आ रहा है। बदतमीज कौन है ये? कौन है? मेरे को बताओ एक बार। कौन है? ओ, हेलो। या बड़ा गाल में माटी लग मेरी। How dare you to call me टटीरी? ए, ए! चुप रहिए। Shut up! हाथ का ही बुड़का भर लूंगा रे। बेटी, हाँ। तो ये बोल्या करे, बद घरां का सै, बोलण का तो इसने लखत सै कोनी। के हो गया? के हो गया? मुंह आया बोलै सै। बता बहू ने टटीरी बोलै सै। इब कर है ना, आंखें नीचे। बस बेटा, नहीं, बस। फोड़ दूंगा। बस, बस, बेटा। हाँ। बस। लो ले बेटा। ओए बाबू यार। डट जा बेटा, डट जा। बीबी भी देख ले, के कहण लाग रही है प्रदीप है। देखो जी, डट जा बेटी, डट जा थोड़ी बार तू भी। ये तो रुक जाओ। तू है सारी नाश की जड़ है, तेरी वजह से बोलण लाग रही है यार। देख ले, छोरी नाड़े भी न्यू बोलै सै यो। मेरे पास मेरा मुंह है, इसकी वजह से क्यों बोलूंगी मैं? ये मुंह भी फालतू लाग रहा है तेरा, होना ही नहीं चाहिए था मुंह तो। तुम सारे के सारे पालतू हो। Who called you here? ओ बाबू, फालतू बताओ है, पट्टा और गलवा लियो गल में। सीपी बरगा मुंह वाली, चैमचड़ी। You bitch! हाँ, तू, हाँ। वाह, बताओ। मैंने को देख ले, म्हारा घर ना रहा, तो भी नहीं टिकता। हाँ। मैंने को चुप है। एक नंबर का, जान से मार दूंगी मैं इसे। हाँ, मेरा तो तुम्हें आड़ा लग रही है, ठोडी बजाने, काट लेगी। बस। ए, इसको बोलने का लहजा ही नहीं है, कौन है ये? नहीं दे रहा बेटी, के हो रहा प्रदीप यो? ये इसका हाँ, मैं मार के तेरे बुलाए होंगे। बुलाए किसने हो तुम? तेरे तो कौन बोला है? तेरे तो पूछ के आऊंगा मैं इस घर में। आदमी है यो। हाँ, कोनी बेरा पाटी इसने न्यू। क्यों कोनी बेरा पाटा है? आदमी? हाँ, किमे कोनी बेटी हो, देखो जी, नाम का तो। मैं हाथ जोड़ूं आपका आगे, आप 5 मिनट रुक जाओ। मेरी बात सुनो जी सृष्टि, बटेऊ लेवण खातर आ रहा है, बेबे तेरा घर बसा ले, हाथ जुड़ा ले, कहो तेरे पाँव पकड़ लूं। हाँ। मैं ना जाती भाई। क्या खातर कोनी जावे? गाँव कोनी जावे, जिसने कदर ही नहीं अपनी लुगाई की, तो न्यू किस तरह चला जाएगा? डटते रहे आंदे, तेरे चढ़ाऊंगा ना, समेट होगा पहले तो। फालतू नहीं। मतलब इस घर में सब सबको मारते रहते हैं। कैसा घर है? मेरे हस्बैंड का है। बेबी! कोनी तोड़ा बेबी, टिक जाओ। भाई, यो तमाशा जो आज मेरा ढूंढ में हो रहा है ना, यो मैंने कदे सुपने में भी नहीं सोचा था। कड़ा अंग्रेज लेके घेर दिया हमारे घर। हाँ। मेरी बात सुन ले बाबू, देख, दिहाड़े भर की आ रहा हूँ मैं, बैग पैक करवा दे। हाँ। छोरी, तैयार हो लिया तू? कोनी जांदी बाबू मैं, अर तू आड़े म्हारे तमाशा करने आया था के? ले, मैं ना अपने बेबी को बुलाती हूँ, अभी रुक, अभी रुक। अरे तो कोई ना, चंदा की कटवाओगी, जा तू। हाँ, गोली कटवा दिए मेरे मैं को। अरे ले, पकड़, खा ले, नहीं कर रहा है। तब तो मैं देखूंगा। मैं इनको कहूँ, बटेऊ ने तो बटेऊ वाले बेइज्जती कर खाते। इंसान है। छिड़िया ले। बटेऊ ने पकड़ लिया नहीं। बताओ क्या खातर पकड़ लिया? ए माँ, तू नाश करवाओगी घर का, देख लिए। छोरी फालतू नहीं है। और थोड़ा सा नोड़े रह जिए। इसा ए बटेऊ होंदा होगा के? क्यूकर भाई का मार के गया है? डट जा छोरी तू, तम खप्पर भरवाओगी। ठीक है, ब्याह दी, ब्याह दी, तेरा घर बिक जे, म्हारा ना उजाड़े। भोग लिया, बस। क्या तभी माँ? डट जाए। घर बसा रही होगी। घणा ए ना सुथरा बसा री सै। जब म्हारे छोरे थारे के न्यू करेंगे, तू एक दिन भी कोन डटे, सेकंड में लगा जाए पैरां का थूक है। इब्बे कोन डटदी भाभी। हाँ। घणी ना बोले, सारा ढूंढ का नाश करवाओगी तू। मोटा हो जा थोड़ा थोड़ा, अच्छा खाया कर। 1 लाख का बेचना तू मन्ने। अजय। राम राम चाचा। राम राम बेटा, क्या कर रहा? किमे कोन कर रहा चाचा, इस लग लासी लूसी प्याई है, किमे बोड़िया हो तो। बेटा, यो तो बोड़िया होगा। एक वो सरकारी झोटा और बेच रहा है, के बतावां चाचा, उसके बाबू गैल थी म्हारी लिहाज, अर वो जीवै था इतने तो उसकी दाब भी मान्या करदा वो, अर इब सांड छूट गया। तो बेटा, किमे तो राह घालो, किमे तो समाधान घालो। गेल्यां चाल पड़ तू, किमे तो कर बेटा। गेल्यां तो चाल पड़ूंगा चाचा, गेल्यां चालण तै कोन्या हटदा मैं, फिर मेरी के वो मान लेगा? न्यू ए बेटा, किमे तो सहारा लागेगा, अर ऊं थारी आंख्यां ही तो शर्म मानेगा कम तै कम। चाचा, गेल्यां चालण तै तो कोन्या हटदा मैं, बाकी मेरी भी बेइज्जती करवा के ल्यावैगा तू, माननी कोनी होती किसे की। बेटा, आया तो था, फेर तन्नै बेरा है, वा मेरे आली रांड निकम्मी है, किमे म्हारे छोरे नै वो घरां अंग्रेज ल्या के छोड़ दिया, किसे की कोन्या सुणी, क्याले क्याले फका फकूकी अर भाज गया। चलो, किमे बात ना चाचा, आज तो देख मन्नै टेम कोनी, अर बाकी जिस दिन चालै, पहले दिन मन्नै बता दिए, चाल पड़ूंगा तेरे गेल्यां। ठीक सै बेटा, मैं तन्नै बता दूंगा सलाह करके। तू चालण की तो थी जी में महाराज जी, रात तो न्यू कह मन्नै टेम कोनी चाचा। तो ये चलो। एक दो दिन में सलाह ही करके मैं तन्नै बता दूंगा, फिर आप ही चाल पड़ांगे। ठीक है चाचा, बता दिए। ठीक सै बेटा, मैं जाऊँ हूँ भी, हैं? ले। तुम चला लो, मेरी कॉफी आ गई। जैसे मैंने बताया था वैसे ही बनाई है ना? वैसी ही बनाई है, ज्यादा दिमाग खराब ना करे मेरा। और तू के फोन में माथा मारे? मुंह खोलते ही इतना गंदा बोलती है जिसकी कोई हद नहीं। के फोन में माथा मारण रही तू? के बात भाभी, इस घर में चैन तै फोन भी नहीं चला सकते के? के हो गया बे? ए भाई रोई, इतनी मेहनत तै बनाई थी, तन्नै तो 1 मिनट में खिंडा दी। छी, ये कोई कॉफी है? अरे ऐसी कॉफी पे मैं कभी थूकूं भी नहीं। ऐसी कॉफी कौन बनाता है? तुम्हें कुछ नहीं आता क्या? तन्नै तो बात आवै, बणी बणाई मिलगी नी तन्नै। खुद तै तो कोई काम करना कोनी। मच्छर देखे इतने। मेरे मुंह मत लगो तुम। कोई काम नहीं आता इस घर की किसी भी औरत को, जुबान जुबान चलानी आती है बस। हाथ मत लगाओ मेरे को, don't touch me. मेरे काम में कमी काटेगी तू, हैं? डट जाओगे एक बार? ये गाली बकणी ना तो हमनै आया करै, ना हम किसे नै गाली दिया करां। कान खोल के बात सुण ले, तन्नै खुद नै के करणा आवै न्यू बता दे। बैठी बैठी यो ल्या द्यो, वो ल्या द्यो, ऑर्डर पे ऑर्डर चल रहा है बुआ के। पहली बात तो समझ ही नहीं आ रहा तुम बोल क्या रही हो। पै, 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 पता नहीं 1 घंटा से। Shut up! चंपा। क्या भाभी? मुझे पता है मैं तुम्हारी भाभी लगती हूँ। I know about that. तो फिर इनतै बदतमीजी तै बात करो थी, बात चल जाएगी। माँ गेल भी नहीं बात करोगे क्या? ए, मेरी कोई नहीं लगती। एक जोटा हो गया, प्या, प्या, प्या तो तन्नै कर रखी है। दो चार और यो मार दे, माँ। पहली मार दी और ना, कतरी। ए, ए, माँ। छट, छट, फिर मारे, छट, छट। माँ, ये बनाई है यार। इसने गरमा भी देखी है। शहर की मुर्गियां तो मैं 1 मिनट ना होता नहीं दोनों। पागल हो क्या तुम? अब एडजस्ट नहीं कर सकती मैं इस घर में। तुम्हारी माँ ने मेरे ऊपर हाथ उठाया है आज। आज तक मेरी फैमिली ने भी हाथ नहीं उठाया मेरे ऊपर, और उसकी इतनी हिम्मत हो गई। यार, 10 मिनट के लिए बाहर गया था मैं, इतनी देर में ना तुमने इतनी बड़ी लड़ाई कर दी। मैंने कुछ नहीं किया, जो भी कुछ किया है ना तुम्हारी माँ ने और तुम्हारी उस भाभी ने किया है, सो कॉल्ड। मुझे बिल्कुल पसंद नहीं है वो लोग अब। यार, मैं समझा दूंगा उनको। तुम्हें पता है वो लोग कितने बदतमीज, कितने गंदे हैं? उन लोगों को ना तमीज है कैसे बोलते हैं, कैसे बैठते हैं। यार, गंदे नहीं है वो, आपको यहाँ के कल्चर की वो नहीं, आदत नहीं है। अच्छा, कल्चर में पीटना भी आता है? तुम लोग बहुओं को पीटते हो कल्चर में दोहराने के लिए। अरे कोई नहीं पीटता, तुमने कुछ बोल दिया होगा मम्मी को, उनको बुरा लग गया होगा। I don't want to stay here. I want to go right now. यार। Book the tickets. कैसे कराऊं टिकट बुक, ये तो बता दो मेरे को। I don't know. It's not my headache. यार, मैंने पासपोर्ट रिन्यू होना दे रखा है, तब तक वो नहीं होगा ना, तब तक टिकट नहीं होगी बुक हमारी। ओके, नो प्रॉब्लम। तो यहाँ से चल लेते हैं ना, बाहर रह लेते हैं कहीं तब तक। कहाँ रहेंगे? पासपोर्ट जब हमारा आ जाएगा तो हम चल लेंगे अब्रॉड। अभी नहीं रहना मुझे इस घर में, बस मेरी घुटन हो रही है मुझे बिल्कुल, इतना हेडेक हो रहा है ना यहाँ आने के बाद, मेरे को इतनी सफोकेशन होने लगी है, मुझे हर एक इंसान मेरा दुश्मन लग रहा है। You know about that? थोड़े दिन की बात है, थोड़े दिन में हम चल ही पड़ेंगे यहाँ से। मेरी मेंटल हेल्थ का पता है कैसी हो गई है? मैं कोई रिस्क नहीं लेना चाहती अब। अरे कुछ नहीं होगा यार, मैं हूँ ना आपके साथ। अरे कैसे कुछ नहीं होगा यार, तुम अब तक भी थे ना, फिर भी उन लोगों ने मेरे ऊपर हाथ उठा दिया। कल को मुझे मार डाला या कुछ ऐसा वैसा कर दिया तो क्या करूंगी मैं? अरे यार, कोई कुछ नहीं करेगा, मैं है ना आगे अब तुम्हारे साथ ही रहूंगा, तुम दिक्कत मत लो। नहीं यार, they even don't know how to talk with a girl. मैं एडजस्ट नहीं कर सकती ऐसे बंदों के साथ। यार, कुछ दिन की बात है, तुम एडजस्ट कर लो। अब मैंने है ना कॉफी बना रखी है आपके लिए, चलो कॉफी पियेंगे। ठीक है यार, बहुत हेडेक हो रहा है, कॉफी पिला दो। सुबह तुम्हारी भाभी ने बनाई थी, इतनी गंदी कॉफी थी, मेरे को नफरत होने वाली थी कॉफी से। अरे उनको नहीं आती बनानी, मेरे को बोल देते। आप थे ही नहीं। चलो। आजा बेटी, बात सुन ले कान खोल के, जै मेरी बेटी का हाथ लगा दिया तो तेरे इतने टुकड़े कर दूंगी, गिनती में नहीं आवेंगे। डट जा, रहण दे, डटदी ए कोनी। ए माँ, क्यों पाछली बात ठाण लाग रही है? बटेऊ राजी मत आ रहा नी लेण ने, जाण दे नी सुख शांति। अर ले बेटी, राजी होके जाइए, ठीक सै। बाबू, मेरी माँ मेरे ती तो धमकी देवै है। मेरी माँ नै नू और बता द्यो, अक थोड़े संस्कार और दे देगी। घर आयोड़ा आदमी नै है ना, चाह पाणी की पूछ्या करै है, इसके में काम में कोनी। हाँ बेटा, तेरा कहणा नहीं मानेगी तो और किसका मानेगी? चाह तो बणावेगी, अर जब कल बकवास करै ना, तो मेरे धोरै फोन कर दिए। तन्ने तो इसकी मेर ले ली, अर मेरी बेटी का के, जै यो मार देगा तो फेर बेटी तू मेरे धोरै फोन कर दिए। यो तो के बेरा पूछेगा कि ना, मैं जरूर पूछ जाऊंगी। ना माँ। डट जा, डट जा, ना जा खुट्टे काटै। बाबू बस करो नी, क्यों लोगां नै तमाशे दिखाण लाग रहे हो? अरे टिकण ए कोन देंदी। थोड़ी देर तू भी चुप हो जा नी, जांदा बाड़ा क्यों लड़ाई मचाण लाग रही है? ना माँ, शांत हो जा। ना मैं बाबू नै किमे कहूँ अर ना थमनै। मैं अपणा सुथरी ढाल घर बसाऊंगी। बेबे, ये सुथरी ढाल घर बसाओगी नी तो अच्छा ही रहेगा। तीसरे दिन झोला ठा के नहीं आणा चाहिए। ठीक हो भाभी। बेटी, जो सुथरी ढाल बसाओगी ना, तो ओड़ै म्हारी भी सराहना होगी। और के? लोग कहेंगे, "देख, माँ बाप नै कितने बढ़िया संस्कार दे रखे हैं।" अर जो ओड़ै यो उधम पेड़ा तारेगी, तो बेटी, हमनै भी गाल मिलेंगी। अर काकी ताई के कहवै सब दिन, छोरी तो आधी हाण उरे बैठी रहवै, शर्म कोनी आंदी हमनै? फेर इसका बाप का घर सै, आगे तो के जुल्म होगी, बेरा कोनी, म्हारै तो किम्मे जोर कोनी पड़ा, छोरी आ जा जी। पड़ोसियां के क्या तो दुबर होया करै म्हारी छोरी। बस का टाइम हो रहा है। ठीक सै तो बेटा, हाँ, जा। ठीक सै बेटा, जाओ। जुआरी जुरी दे दी के? जाओ, हाँ, दे दी। ठीक सै, छोरी ते भी दिए कोई अठन्नी चवन्नी? दे दी, चीजां के भी दे दिए। अच्छा बेटी। ठीक है बेटी, जा। जा लाडो, और फोन कर दिए बेटी, पूछे पीछे। देख के आंख्यां में पाणी आया है, छोरी कै जांदी है। बाबू ठीक सै, बढ़िया है, आपे बसा लेंगे। ए माँ, चल। बसदे घसदे अच्छे हों बेटा, रिंगै क्यूँ? जिसे फोन ठाए जाए नी है बार बार, जिद्दे वा सारी बात उरन बता दे, आधी हाण फोन नहीं उठेंगे ना, आपे किसकै गैल लड़ेगी? एक तो यो तेरी माँ आला फोन नै ठा के कुएं में गेर्या, किसकै गैल बात करेगी फेर? बाबू, एक बात बता दे, फोन का के कसूर है? जै यो फोन उड़ै गिरवा देगा ना, माँ तो दूसरा फोन ले आवैगी। कसूर है मेरी माँ का, उसनै समझणा पड़ेगा, जिब जाके बात बणेगी। हाँ बेटा, ठीक कह है, या नू तो मानना कोनी, या मन्नै डोग्यां में काढणी पड़ेगी। अर जै कल मन्नै किसे शिकायत मिली, मन्नै रोक ना दियो बस। बाबू, तन्नै तो उल्टी बात करणी है, लड़ाई झगड़ा थोड़ी समाधान होया करै। रे, मन्नै बेरा सै, या काळा मुंह आली नू कोन मानै, आखिरी में डोग्यां गेल काढणी ए पड़ेगी। वा बुढ़िया सही करना है। कोन्या। पकड़ गई। जाण नै कड़ै जावै थी, उरे हांड दी होगी। अर तू खंखारा करै, तेरा पर्दा करै वा। अरे फिर भी मेरा तो फर्ज इस है कि मैं खंगारा करूं, अक न्यू आण बड़ूं। तू उसकी इज्जत करै, वा सबकी बेइज्जती करदी हांडै, ये कौन सा मतलब होया? एक बात बताऊं तन्नै, मेरा जो फर्ज है, मैं अपना फर्ज निभाऊंगा। वा के करेगी, के नहीं करेगी, वो उसका देह धर्म है। हाँ, तू फर्ज निभाए जाइए। एक दिन सलवार कुर्ता के पहर लिया, संस्कारी बन गई के? हाँ? इब फेर वा जींस पहर के गाल में लिकड़ गई, पिपनी सी जींस पहर रही है, शर्म भी कोनी आंदी। आधे टकणे दिखै है, और छोटी सी वा टी शर्ट पहर रही है। सुमित तै बात करनी पड़ेगी। और मेरे हिसाब से तो इसका जो रहन सहन है, इसका जो बचपन बीत्या है, जड़ै यो मतलब इतना टाइम लिकड़या है, उड़ै यू ए पहनावा होगा, इसनै कोनी सुहावै है। फिर कोनी सुहावै तो उरै जरूरी थी के ल्याणी, बाहर शहर में रह लेंदे, अपनी तो नाक कट गई। सुमित का तो यो ए घर सै यार, उरै तो आवेगा। एक बात बताऊं के, ये अपनी सोच सै, लेकिन आज का टाइम में जमाना बदल रहा है, यो ए पहनावा चल रहा है यार, कोई बात कोनी है, तन ढक्या होना चाहिए आदमी, और विचार सुथरे होने चाहिए। अच्छा, फिर मेरे ती क्यों कह्या करै, इतना इतना घूंघट कर ले, चाहे ठोकर बेशक लाग जो, हाँ? तन्नै तो कड़िया नहीं गज का घूंघट काढ्या ना रांड है। देख ले, बातां पे पलटै ना, मैं भी मुंह उघाड़ के चाल्या करूंगी, फिर देखूंगी। चाल ले फिर मुंह उघाड़ के ना, जींस ल्याऊं के तेरे खातर, वो और पहर लिए। पहर भी ल्यूंगी, जिस दिन नहीं रोकोगे तो। यो आड़ा बीड़ा ना लेवै, इस दिन नहीं रोकोगे तो। या तो इंग्लिश ही बोले, तो ना बोलणी। फिर मैं भी सीख ल्यूंगी, मन्नै के बोलणी कोनी आवैगी? हिंदी तो ढंग से बोलणी कोनी आंदी, अंग्रेजी में बणेगी मास्टर तू। थारा गांव का नाम बूझण लाग जे ना, वो कोन बताणा आवै तन्नै। पुर पुर बेरा नी के नाम बतावैगी। ओ, रहण दे, रहण दे, इतनी मेर ना भरै उसकी, ठीक सै नी? कोनी मेर भरदा, चिंता ना करे तू। चिंता ना करे, बता, घर में सब दिन न्यू हांडे जेगी, न्यू देखदी नी सुसरा है, के जेठ है, के ना, कोई काण कायदा कोनी। बेशरम लुगाई इसी तो कदे देखी है कोनी मन्ने तो। ये डोबरे में अंजलि हो तो किम्मे और काम भी कर ले, मन्ने भूख लाग री, रोटी राटी घाल दिए। के बात है, उस मैडम ते बनवा लिया करो एक आधी बार। मैं हूँ के घर में, जमा नौकर बना के छोड़ रखी है। सब दिन यो काम रहेगा। सुणे, उस अलमारी ने नी परली कूण में धरवा दे। अरे तेरी सुसरी रांड तू, तन्ने साबत कुणबा कूण में ला रख्या, तेरा भी अलमारी है कोन सरकदी। ठीक सै, तो यही बात है नी, साबत घर ने कूण में मैं लगाऊंगी, देखदे रहियो तमाशा। तो किम्मे कोन करा, कर ले। कर ले, कर ले। एक तो वा मेम साहब कदे किम्मे मंगवाओगी, कदे किम्मे मंगवाओगी, काम के कोई हाथ कोन लगांदी। यो ड्रामा के चल रहा है? ए, हाँ। के है यो? क्या है? क्या है ये? मुंह तो चिगड़ाने दे छोड़। बहू है तू इस गाम की, छोरी कोन्या। यो सिर पे होया करे पल्ला न्यू। पहली बात तो ये, मेरे को हाथ लगा लगा के बात मत किया करो। मुझे पता है कितनी जान बची हुई तुम्हारे शरीर में और कितनी नहीं, ठीक है? मेरे शरीर में तो घणी ए जान बच रही है, फिर तू बच के रहा कर मेरे अपने अंदर रखो उस जान को, मेरे को हाथ मत कदे न कदे डोली में दे दूंगी तो काढणिया नहीं पाऊंगा तने। मेरे को तो समझ ही नहीं आती, तुम बोलती क्या रहती हो? मैं इनको सारी अणका का ना करया करे, इस अपने होठां ने चुप रख्या करे। 24 घंटे गाली देण का मतलब है, और भी किमें आवे तने? अभी तक तो गाली दी नहीं थी, जब गाली देने लग गई ना, तो तुम इस गेट से बाहर ही नहीं निकलोगे, समझ गई? इसी क्यां की गाली देगी बेबे? मन्ने भी तो बेरा पटना चाहिए। तुम्हें बेरा क्यों पटवाना है मुझे? Bloody fool. चाल तू घर ने, तेरी बोडिया बाडी तो मैं दिखवाऊंगी। तलाकण घोड़िया की। जाण दे मन्ने भी। 4 फुट 4 इंच की है, इसतै फालतू कोनी। चकाए पर फीता मार ले ऊपर नीचे करके। 5 फुट 2 इंच की है तेरी माँ, ठीक सै नी? ए, एक तो बोलणा सीख ले, बोलण के लाग रही है, के बतेरी आड़ी इस घर में दंगा लड़ना तो। के बात है, मैंने के गलत कह दिया? बता, 4 फुट की बतावे है। मैं इसकी माँ होगी तो मैं के तलाकण सूं इसकी? करण सूं। सब दिन बेरा नी के। इसका मुंह ना लगे, तू मेरी बात सुन ले। हाँ। की बात तो ना मैं बताऊंगी। वो प्रगति ले रखी, उसने एक तो बोलण का ज्ञान दे दो भाई। जै मेरे हाथां तळै आ जाएगी ना, तो उसने कोई काढणिया नहीं पाओगा। एक बात बता बे माँ, बिराणी लुगाई और उसका हकदार कुण? उस तै बात कर जाए कि न, मेरा आगे के सुनावे है? के बात भाई, थारी जमा ए कोन चलदी के घर में? तो मैं उसने के कहूंगा, मेरा क्यों थाने में पाछा चितवावे तू, कोई छुटाणिया भी कोन पाओगा। फिर इब के कर दिया उसने? के कर दिया के न्यू आओ थी गाल में, ए न्यू। तो मन्ने कह दी, मुंह ढक ले बुआ, तू भाणजी कोनी, इस गाम की बहू सै। एक बार नी गाली देण लागी, इसी भुंडी भुंडी। माँ, वा गाली कोनी देंदी, इंग्लिश में बोले। इसी इसी इंग्लिश में कुत्ते मूते हैं, मैं ना समझूं। अरे एक काम कर, तू मेरा साथ दे, उसके झोले झंडे बाहर फेंकूंगी मैं। देख भी माँ, वा है ठाडी, ठीक सै, तेरे गेला खड़ी रहूंगी, मेरा ब्योंत कोनी उसका गेला लड़न का। बस तू मेरे गेला खड़ी हो जिए। किसका गेला के लड़ाई करण लाग रहे हो तामी? अब बात सुन ले मेरी कान खोल के। आज आप बोली हमने टबर टबर किमे किमे, और मेरा साथ देवेगा तू इस लड़ाई में? बाबू सुन ले, अपना घर में थाना की एंट्री हो ली है। और बाबू दाल मिलेगी 7 दिन की बासी। और देख लिए बाबू, उस दाल ते इतने भुंडे दस्त लागेंगे, एक हफ्ता भी सोधी कोनी आओगी, सारी धोती न भरेगा। क्यों भाई, मेरे के डंड मांगे किमे जो मेरा करवाओगी? अर तन्ने किमे ना करणा, थमने तो मेरे सेती खड़्या रहणा, बस करूँ तो मैं ही उसका गंडा। अर ऐसा तबीज बांध दूंगी उसके गला में, मैं इनको उकसाई उड़ी भी नहीं उकसाई वा। ए माँ, तू जो करा नी कर ले, हम तेरे गेला। बस तो फिर यो साथ चाहिए मन्ने थारा। अरे मैं तो तेरा गेला खड़्या हूँ, जिस दिन की आई थी ना उस दिन का खड़्या हूँ। तो बुढ़ंगड़े, कद की बाट देखूं थी तेरे साथ की मैं, तै निन्ना भाजा था, कदे निन्ना भाजा था, एक जगह तो डटे ना रहे। देख, छोरा न तो मैं किमे कह नहीं सकता, और बहू बाकी मेरा पसंद कोनी। तन्ने किमे करणा है, वो तू कर ले, मैं तन्ने किमे कहंदा कोनी। तेरे भी पसंद कोनी वा बहू? ए माँ, किसे का पसंद कोनी वा, पूछ गए है। मन्ने तो वा फुट्टी आंख नहीं सुहांदी, राजा हुई। चलो। चलो भाई। तुम जाओ। तू के करेगा पछे? आऊं मैं तो। आ, चल, गेले चल। ओ प्रगति, दांत पाड़न की तो जरूरत कोनी, अपने झोला झंडी ठा ले और इस घर तै आउट हो जा। और ना फिर मन्ने जाणै है ना, बॉडी बना रखी है, बॉडी छोड़ूं नहीं तन्ने। आउट वर्ड आ गया तुम्हें तो, हैं? या के गाली दी है? मन्ने कुछ गाली तै ही नफरत सै, बस मन्ने गाली तै ही नफरत सै। तेरी ऐसी की तैसी। ऐसी की तैसी। क्या? बोल ना, अब बोल, अब बोल, अब बोल, क्या बोल रही थी? ए, लड़ो क्यों? क्या बोल रही थी? तू मन्ने छोड़ दे ना, तन्ने जान तै खा जाऊंगी मैं कच्ची ना। तुम्हारा तो पता नहीं खाओगी या नहीं, मेरे को नॉनवेज बहुत पसंद है, तेरे को पका के खा जाऊंगी चामचड़ी सी। ए बेटी, छोड़ दे। ए बेटी, छोड़ दे, छोड़ दे। बस, तन्ने हम किमे नहीं कहंदे, हाँ। बस, बैठ जा, बस। औकात में रहा कर मेरे सामने, समझ गई? बस, बस बेटी, हम तेरे नचाए नाचांगे बस। यो घर तेरा ही है। ठीक कर। तो मैं पहले भी बोलती थी, ये मेरा ही है। अकड़ लिकड़ गी बस। की बोल, बोल, बड़ी बदतमीज। अब भी अकड़ दिखा रही है। इधर आ, इधर आ। ए बेबे। बोल ना, अब बोल, अब हाथ लगा, लगा, हाथ लगा, लगा हाथ। ए बेटी, तेरी काली गऊ, मन्ने बकस दे, मैं किमे भी कोनी करूँ। रह तू, यो घर तन्ने मुबारक। बता दिया मैंने, आज के बाद मेरे से रिस्पेक्ट से बात करना, मेरे को नहीं चाहिए कोई घर वगैरह। ये पेस्ट पुस्ट तो बेटी मन्ने बेरा कोनी, फिर मैं तेरे स्यामी नहीं बोलूंगी। आज तै पाछे सांस भी नहीं काढूंगी। कदे भी कोनी बोलांगे बस। लिमिट में।